को खबर करो कि राजा जी के रंग महल में हाँ। आपका बुलाहट है। ठीक छै हजूर, तुरंत बुला के लाएबे हम। ठीक है, जब तक हम सिंह दरबार पर बैठते हैं मुंशी जी। ठीक छै हजूर, अपने बैसियो, तुरंत हम डगरीन के बोला के लाके आबै छियै। ठीक है ठीक। चालिए जे देलकै नमूनासी दागरी न दू वरिया हो चललै, दागरी न दू वरिया हो चललै, चाल भेलै हो दागरी न दू एक कथा का चललै नमूनासी, दापन हो तो सरफ चललै। चूम गेलै हो डगरी न के हो दू रन झोरा। हाथ चूमे एम गेलै सिपहिया, डगरी न दुआ हरी ने की। एगे छी ने दगरीन गे, गे दगरीन, गे दगरीन बुढ़िया गे। गे दिया दादा। ए रे। आग गे तोरा सुझै नै छौ गे? ए, भदा वाली डगरीन छियै, भदा वाली। गे रे दादा। अरे भाई, क्या एना के बतबे करै छै हो? एगे हे, ए बुढ़िया, स्थिर रह एगे। चले जे पता। आब ले हे गे, हे गे हे, ई तऽ भसिया जकाँ करै छै, एकरा से की हेतै हो? हे गे हे, अस्थिर रह ने, थर थर किया काँपै छी गे? दुनू जनवा ए, के ए, बेटा के ए, रे, रे। देलियै। ए अरे छोरा ए, एकरा पूछी ने कतो का भदा वाली हे गे हे भदा वाली देख रही छियै हे गे हे कथो का वाली छी तू हमे हाँ भदा वाली बता वाली भंटा बारी हे गे हमरा जरूरी पड़ गेलै चल जल्दी सिना की भेलौ रे पता आ ही रे बा हे गे आ हमरा जरूरी पड़ गेलै या बुझली कथी के रे आ हे गे हे हे हो एकरा शक हेतै हो ई तऽ धूस धूस गिरै छै हो कथी हो ओ बाप हे गे हे एकरा शक परसौती नहि हेतै लागै छै हे गे ई तऽ धूस धूस रे गिरै छै पता आँय तोला जनवा के एते दाके केलियो आब ओ बाप नहीं देली हे गे सुना की की कहै छै हो की कहली गे एकरो बाप एगे कल एकरो जन्म एकला तू ही रही हमी लटी आए जनवा के एते दाके का दलिए या के जे की हेतै तोला अरे बाप रे बाप हे गे हे हे गे बुढ़िया हे गे चल राजा साहब कम तोहर बलहट छौ की भेलौ रे हे गे आ चल रानी जी के बड़ा हे हे थर थर बैसे के त बढ़िया से हे गे पकड़ हे खड़ा रहना स्थिर से जब ही न गे कतै राजा जी कान हे गे हे तू की करभी गे हे गे तू जब ही कि तो अपना पुतोह के भेजभी एगे पुतो या लाठी दाग पकड़ा है हाला हे ई ले न गे आही रे बा हे गे हे भेलौ पता हे हे ए सिपाही हाँ अगर आप पूछो न पुतो बेटा छै हे ने गे पुतोह छौ बेटा पुतौ के डला में अब बेटा गेलै अपन दा आगे हे गे तोहर बुढ़वा हमर बुढ़बा चप्पल सिए छै चप्पल सिए छौ तऽ जल्दी रखनी डेरा में छौ न कोई हमर पुतौ छै नया तऽ जो कह दही पुतोह के जे हम जाइ छियै राजा साहब के हमे कहलिए नहि छै नहीं कभी ले पता हे पता वाली चल हमरा संग चल पता ले हाँ तला जनमे के काया के देलिए तिल तिल आही रे बा हे गे चल आइ राजा साहब के तोहरा बोलबै छौ चल रानी जी के लागै छै परसौत हेतै राजा का परसो के पता चले आ केना के जेबै केना के तोरा कन्हा पर उठा लियौ केना हे हो ई तऽ भाषल फुरै छै हो एकरा सब की हेतै हमरा तऽ कोनो थाहो नहि लागै छै एगे तोरा सख परसो त भए जेतौ आगे मैं तो लगा दब की तल बन गले एकर आवाजो लागै छै हो ततराबै छै लागै छै पता ले आँय? केकला है बला छौ रानी जी के गे रानी टा हाँ हाँ अरे बाती है एने सब रे। आँय? देल न हाँ बोल ले चिंतवा के पता चले आय हे गे हम मुंशी छियै गे केकर कुर्सी छी राजा साहब के कुर्सी छी कुर्सी अच्छा चल हमरा संग चल ए ले पता हाँ ए ले हम कना के जब हमला लगा नहीं ए किया एना करै छै बुढ़िया हो आगे तू हे गे अपने बच भी गे ए रे ए रे आगे आ? पता जब जइया एगे दादी दादी के आ पता दादी ए, दादी जवानी में जो है त रहे आगे अरे बाप हे गे ए, ए, बीड़ियो पिए छी गे ई का पता कभी काल हुत ले एगे तोरा ए मुंशी की लागत छौ दादी जवानी में रहे रे दादी के रहे मेरी है हमे जेली है न पता रे हाँ अभी यहाँ जियो हाँ जइया हमर जवानी लहे न हाँ रही मचार जारिए अरे बाप आ दाल के काटत रहे। बा- हे। अच्छा भए गेलै ठीके छै हे गे नखरा कम कर चल बुझली ए पता हाँ ए ले हाँ बोल ने हम बुलवा के नहीं कहलिए या। ए बुढ़वा अखन साँझ में नहीं तो। बुढ़वा हमर चप्पल सिया छै। हाँ हाँ तो साँझ में ता तू चली है घुर के तोरा पहुंचा देबो। ले पोता। हाँ। बॉल में कोई नहीं चले। आ काली जे पुतहु छै गे। पुतहु बॉल में छै। अच्छा ठीके छै चल पहले। ले पता। हाँ। कनी मनी भूत लागल छै हमरा। तो चल ओतै खिया देबो। बता ले। हाँ। केना त जेबी चल। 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 एगे एगे दादी एगे रामचंद्र बाबा कतऽ गेलो गे? बाबा गेलो या घुमै ले चौक दिसुन। वएह ने छियौ गा। हाँ। एगे हे बुढ़िया हेगे। ए ए सिपाही एकर रामचंद्र बुढ़वा भेलै। हाँ गे। हाँ ले। अच्छा चल। चल। चलिए जे दिलक न डकारी राजा के दवरिया ये चलाल चली दिलक राजा के अरे वाह हेगे रास्ता धरले चल लगे ला हमरा हाथ पकड़ा। हेगे हेगे रामचंद्र बुढ़वा खाली चप्पल सीसी के टका घर वाला के छ दवाई सुइया ले करे छ हेगे भासैत रहे छी। एना भासै छी तोरा बहुत लागै नहीं छो हेतो आ ओतऽ जे कहुना करली ने तोरा हम देबो हम हट। की कहबो पोता दिन कहै छी तऽ रात ले जकै छौ। किया गे? आ रात कहै छी तऽ दिन ले जकै छौ। आहि रे बाप। ताही छै दबाइ नहि लै छियै। चल। चल। कहै छै दिन खाइ छै तऽ रात मे झकै छै तें हाँ। एकरा खाय लए नहि मिलै छै। हेगे हे चल। चल। हे चल। हेगे हे आ यार गेट पर हमरो बजा रै छै तहु गिर जाइ छै भाग। गेलो बुढ़बा। आब की करबै हो बाबू? हमरो मार देला। हे हेगे हे। मार ए तोरी वाला। हेगे देखो केना कर छै हेगे। मार देलकै। बड़का यार पर से पिछड़ के गिरली तऽ हमे की करियो गे? चित मचा के पता। अरे बाप। अरे करिया रे। चित मचका के पता। ए! क्या घर पढ़ै छियै? हमरा तऽ कान चलले। तोरा कहलियो ए सड़क दऽ के चल कहलियै आड़ि पर दऽ के जेबै। अच्छा चल। चल। अपनी जाओ दऽ के चल। हाँ चल जल्दी से ना। बाबू सब झूमी आया गे। हे बाबा बाबू सब झूमी हो गेलिया। ए यो गेलिए यो राजा के यो ए दुआ। ए देखते कहते कोन मरलहा के ले आइले उठा के। उठ लगे, एकरा बुते हेतै कि नहीं हेतै हो बाबू, उठ लगे। बढ़िया से उठावा, बढ़िया से। पता रे गले चले। हाय रे भैया तैयार है। उतार ले। हाय रे बा। गले चले उतार ले। अगे हे हे बुढ़िया हे गे। ओ बा। रे बुझना के पता रे। हे बुढ़िया झूठे बोले छै जे हमरा धकल दैया। टिकना के पता हे नहीं। हे त रानी जी लिंगा चले रही त या। गले चले गले चले। हे हाय रे बा हे गे, ए न ए न हे बुढ़िया हे रे, एकरा के मिर्गी आर उठै छै हो। भल करिए तोरा नाम चाचा मिल गई। हे या रानी जी छौ देखली। गिरैया ने दे पर। देते पर नहीं गिरी है। गले चले। तोरी भला के तो हे त रानी जी छै, ओकरा देह पर नहीं गिर जाइ है। कहाँ जा रानी जी? बैठू रानी माँ। हे बैठू। बैठू। हमे नहीं छेगे। तो हे या छोगे हे या। गिरिया ने गिरिया ने दे पर गिर हे हे। ए हे गे हे, तोरा माथा नहीं छौ संग में गे। एकरा बुता की हेतै कोनो थाहे नहीं छै। हे गे दादी, हे या गे, हे या हे या हे या। बोला न रे पता। हे या गे। कहाँ चला? हाँ देखली। हाँ रानी माँ। हाँ ले पता जब तक के चारों बगल सवरा। अरे बाप रे बाप। रानी माँ शांत रहियो, अब आबि गेलो यो। ए यो आब आबि गेलियो यो, नहि टेंशन लियो, नहि हाथ बढ़ाबियो। बहुत जल्दी भए जेतै, आब कोनो दिक्कत नहि छै। आगे डागरी आगे पाजारा दादा दिया गई। आगे सालो नहीं गे जा जाय छै के। रुकू रानी माँ, टेंशन नहि लिया। एहिमे लखाय छौ हे गे सालो ने जाइए हे गे अब यो डगरी। रानी माँ ए यो पानी याद जायो। ए यो राखियो यो दिल में साबा अब हेरा। की भेलो की? रे पाता। अगे की भेल गे? आई मैं नहीं हेताओ। हे की भेल गे? 10 कपड़ा के लाभ ने रे बहुत अपना मैयो वाला। आ बोल भय एकर गप हेगे, किया ना जे पतार बोलै छी? मैयो वाला साड़ी लाभ गेलै। आ आइ में कहे में तोरा की होइ छौ? आई में लगा चावले। जानै छी ने दगरीन बहुत छै थथर। हट। एहिमे नहि हेतै गे? नहीं। ए बुढ़िया के फटनाइ से बड़ा रहै छै। रुक गे बुढ़िया। अरे पाता। समय पुरले, समय पुरला है। संगे पुल नहीं लगबै छियै, हमर बुढ़वा लगबैया। कह छो ध्यान देते न नुनू के। अभी लुका न रे, अभी कुछ देर के आधा घंटा। आधा घंटा बाकी छै। हाँ। तोरा सब भए जेतौ न परसोती। हाँ। एगो बात चल ले। नहीं तो तू यहाँ का दही ना। हमर जाय छियौ। हे हे और की भलो है गे? आय रे बाप, की भलो गे? हे हे किया? हां? हम जाय छियौ, तू कहलियै। क्या? कतऽ जेबही गे? हम जाय छियौ। हे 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 गे, हे गे पगलायल छै ई लागै छै। हे गे तोरा कथा छौ न संग में गे? बैठ गे दादी। हाल पता। देखी आय बढ़िया से करा दिया परसोती। जल ले नुनुआ का कुछो नहीं दिया, ककरो कुछो न होना चाहिए। अच्छा ठीक है जाए। अबरी भए जेतै। आगे डागरी आगे पंजरा हिलोरा बा सटा मारई के चालो मारबे चालो गे डागरी। आगे डागरी। रुको रानी माँ। बैग ले, बैग ले रानी माँ यो। पंजरा दरदिया लार मारई मरबे करई गे। बैग ले रानी माँ, रुको यो। रुको यो, रुको नहीं। आगे डागरी। रुको हल्ला ले करियो रानी माँ, हल्ला ले करियो। अब नहीं गेला हालो हमरा के जाय छो नहीं जाय छो गे डगरी। आगे डगरी। बैग ले, बैग ले, बैग ले, बैग ले यो। ए, बैग ले रे, नुनू बला रे। ए, डगरी। काने वाला। बैग ले। पजरा हिलोरा जय हो। आज मारैये मरबे करैगे। रुको रानी माँ, बैग ले, रुको। हल्ला ले करियो। रुको, रुको। रुको ना यो। हल्ला ले करियो। हाँ, बैग ले, रुको। और 2 मिनट रुको यो। बैग लो। बैग ला रानी माँ, बैग ला ही ना टेंशन ले रही है। सिगरेट काटे रे, चटार फटे रे। हे गे हे गे आय रे बा, की की होइ छै तोरा बे? की भेलै गे? हे गे एने आ, एने आ ने गे, की भेलै गे? हे गे ए ए हो ई बुढ़िया के लागै छै की एकरा। हे गे तोरा मिर्गी आर के शिकायत छौ गे? की भेलौ रे ए पता? ए मुंशी। आय। पूछो न कोन चीज छियै। हे गे की छियै? तू बोलै छी केना? करबे तब ने पता बचल। ए रे नुनू। हाँ। नुनू छियै। नुनू, अरे बा कमाल छौ। बोलो बा धर्मराज की। जय हो। पता रे। हाँ। रे पता। हाँ गे दादी। राज्य जी के जन काहि दिहा। अच्छा ठीक है, कहि दै छी। पहले रुक रानी मैया। हाँ डगरी। राजा साहब के जाइ छै कहि देतै। हाँ डगरी। लाबू नेने जाइ छै नुनू के ओतै। नहीं डगरी, तू हे रे। राजा साहब के भेज बुला ला। हाँ, जो ठीक है। जाओ तक बला के लाओ। ठीके छै, जाइ छियै बोलबै लए। जल्दी से जाओ। तू ने तू लेकिन पटना। एतै रही, एतै रह, एतै रह। राजा जी हो चला राजा जी हो चला होना। राजा जी हो जाला दीसया बियो भवाना योना। राजा जी जाला दीसया बियो भवाना योना। राजा जी हो पारा कहीं जरूरिया महलिया मना। राजा जी हो पारा कहीं जरूरिया महलिया मना। राजा जी हो जाला दीसया बियो भवाना योना। राजा जी जाला दीसया बियो भवाना योना। राजा जी राजा जी ताला बिया राजा जी ताला बिया भवाना। राजा जी हो जाला दीसया बियो दुआरा होना। राजा जी जाला दीसया बियो भवाना होना। राजा जी राजा जी हो जाला दीसया बियो। राजा जी जाला दीसया बियो भवाना योना। हेलो। राजा साहब, अब बड़ा खुशी के बात छै राजा साहब, बहुत खुशी के बात छै। मुंशी जी। हाँ महाराज, आइ अछमित नगर में आइ दिया जल गेल सरकार, आइ दिया जल गेलै अछमितपुर में। ए मुंशी जी। हाँ महाराज। अगर कोई काम होता है तो आपको कोई जल्दी में होता है। और ये महाराज। आप हैं आप हैं भगवान के दरबार में इंडियन आंखी सौरभ कुमार के मां के तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। और आप हैं भगवान के दरबार में विभीषण शाह। आइए, आप भगवान के दरबार में विभीषण शाह की तरफ से 1 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रम रम के हे गे, हे एना के कर छी गे? और आइए, आप हैं विभीषण शाह के सुपुत्र सूरज कुमार जी के तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रम रम के नदिया बहल जाई जाए ओमे कोई कोई नहाए। हे नदिया बहल चली जाए, ओमे कोई कोई नहाए। रम रम के नदिया बहल चली जाए ओमे कोई कोई नहाए। राम नाम के नदिया बहल चली जाए, ओमे कोई कोई नहाए। परमा नहावे हो विष्णु नहावे। ब्रह्मा नहाए ये विष्णु नहाए। परमा नहावे हो विष्णु नहावे। ब्रह्मा नहावे ओ विष्णु नहावे। परमा नहावे हो विष्णु नहावे। ब्रह्मा नहावे ओ विष्णु नहावे। राम राम के राम राम के नदिया बहल चल जाए ओमे कोई कोई नहाए। राम नाम के नदिया बहल चली जाए, ओमे कोई कोई नहाए। और आइए, आप है भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में उत्तम पॉपकॉर्न भंडार। आप हैं उत्तम पॉपकॉर्न भंडार की तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। राम नहावे हो कृष्ण नहावे, राम नहावे ये कृष्ण नहावे, राम नहावे हो कृष्ण नहावे, राम नहाए ये कृष्ण नहावे। सब में हल चल जाए वन कोई कोई नहा, राम राम के नदिया बहल चली जाए वन कोई कोई नहा। राम राम के नदिया बहल चल जाए वन कोई कोई नहा, राम राम के नदिया बहल बहल चली जाए वन कोई कोई नहा, नहा। राम राम के नदिया बहल चल जाए वन कोई कोई नहा, राम राम के नदिया बहल चल जाए वन कोई कोई नहा, राम राम के नदिया बहल चल जाए वन कोई कोई नहा। राजा साहब। हाँ मुंशी। आबू भवन में। हे गे, हे गे, हे। आए रे बा, हे ई बुढ़िया, हे गे, हे। हेगे हेगे राजा साहब एलो, हे गे। इलामो बख्शिश लभी है। ए रुको हेगे, रामचंद्र बुढ़वा तोरा खाए ले नहीं दे छ ए डोल। मुंशी। ई त भाषण फुरै छै हो। हेगे हे ए मंत्री। ए मुंशी। हाँ हे गे। ए मुंशी। राजा साहब रुको। हाँ। ए मुंशी। हाँ बोलो ने। ओकरा पूछल त रामचंद्र बाबू खाए ले दे छै कि नहीं? हे गे, हे हे गे, तोरा खाल नहीं दे छौ, हे हे जानवर, हे गे। आए रे बा, एकरा की होइ छै हो? हे गे, तोरा खाए ल दै छौ? तोरी भला के न तोर लारो बात भए गेलै। हे गे, उठ ले हे गे, ई त लागै छै ना जुर्माना लगेते हो। रामचंद्र बाबू ए ओ तोरा बोलतो। हे गे, हे उठ ले गे बुढ़वा, हे गे, कहते जे ला गेलै मंत्री बोला के बुढ़िया के मारि देलकै कतऽ। उठो न हो। हे गे, राजा साहब एलो, हे गे, ए बुढ़िया। बुढ़िया के। हे गे दादी। ए मंत्री। खंजरे के पत्ते। ई त हर बाते में गारि दै छै हो बाबू। हे गे, इलाम बख्शिश नहि लभी गे? तहर दादा ललको या। आब ले हो बाबू, कहै छै तोहर दादा ले। हे गे, राजा साहब एलो, या नहि हेतै हेतै। हे गे, इनाम बख्शिश लभी ने त तू अपन बुढ़वा रामचंद्र बाबू के जो बोला के लगे। तहर दादा रे कने लल दादा। हमर दादा नहि छियै। हे या राजा साहब चहल। ए हे गे, राजा छियै गे, रजो लिंगा मोना धर फरबै छै गे। ए मंत्री। हाँ। के छियै रे? दगरिन छियै रे, दगरिन छियै हुजूर, एकरा से पुछियो हुजूर। मंत्री। हाँ हुजूर, पुछियो ने एकरा से। ए डगरे। हाँ राजा साहब। की भेलै के डगरे? आ राजा जी, यो अहाँ के बुझल दीपी नगर में चलि गेलै। अच्छा। अहाँके दुगो जोड़ा पुत्र भेल यऽ यशमित नगर में। डगराइन। दुगो जोड़ा पुत्र, बोलो बौआ ढकराव जी। की जाओ डगराइन, बड़ा खुशी के बात छियै डगराइन, जे तू मांगबी ऊ तोरा देबो, पहले रानी जी के पास ला चल। ठीके छै, चलू राजा साहब। चलू। आजू दिन चली पहले रानी ना जदी ना, आजू दिन चली पहले रानी ना जदी का चलल ना। रानी भेलै रानी ना जदी का बायना, राजा जी हो चली तेलकै रानी ना जदी का होना। हेगे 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 हेगे, हाय रे बा, हे हो, ई बुढ़िया केना चल गेलै? हे हे हे, हेगे हेगे हे हे बकलरी हे हेगे, राजा साहब एने नहि छै गे, एने या ने हेगे। ककरो डेरा चलि जाइ छै। ई तऽ कोनहो चलि जाइ छै हो। रामचंद्र बुढ़वा लग जा रही। ई बुढ़वा एगे ओने कत जाय रही ए उ ककरा ककरा डरा जाय रही तू? लागे छै हम बुढ़वा। कहलिए ये राजा साहब के दुआर। ई अनहुतबी बुढ़िया बा एते कहै छै जे मांगबो से मांग नहि होइ छै अखनी। रानी साहब। हाँ डगरीन। अपने के भागे ने दूगो पुत्र अचमित नगर में। हाँ डगरीन। हमरा जे चीज देबै दए दियौ दान में। डगरीन। हाँ। गे जो जो जय दिन छठिहार पूजबे वही दिन तू यही ला जइहे डगरीन। ठीक।